हे। त संगवारी, जैसे जान सकत हा, आज नवकन्या हे, हमन त नवकन्या खवाबो हमर गाँव म। त मैं, मोर सारा हमन जात हन, भंडारा जात हन हमन संगवारी हो। हे। त संगवारी, जैसे जान सकत हा, आज नवकन्या हे, हमन त नवकन्या खवाबो हमर गाँव म। त मैं, मोर सारा हमन जात हन, भंडारा जात हन हमन संगवारी हो। वहाँ देखबो का का बनत हे कि नहीं बनत हे, अउ हमन बनाए लागबो। बहुत बड़े मिस्त्री हे संगवारी, ऐसे मीठा बनात हन, हई खा ना तो इतने शुगर हो जाही आप मन ला। नहीं, घर शुगर हो जाही ना, ओ इतने शुगर हो जाएगा। त हमन जात हन, कहाँ बनात हे, का हे? हाँ, अभी हमन जात हन आगे, आप मन बने रहा। अउ खीर पूड़ी जात ले बनाबो, आप मन भी आवा हमर गाँव म खाए। लेवा आगे बतात हँव आप मन ला। त ए घर म संगवारी हो, आज के जो प्रसाद हे नवकन्या वाला, तो यही बनत हे। त कुसुम भैया, मैं तोर से पूछना चाहत हँव, भात साग बनत हे कि नहीं का? भात साग बनत हे। त घर अंदर ही बनवाओ मैं। घर अंग कब बनवाबे? ये तो खाबे आज। हाँ, त ये खाना हे। त बड़े बड़े मिस्त्री संगवारी सब कहाँ कहाँ लाए, सब गए, बहुत बहुत दूर लाए संगवारी, ऐसे ऐसे मिस्त्री नहीं मिलाए। त हमर नवागांव में ऐसे ऐसे मिस्त्री आए। ओ बाबा, कौन गाँव के हस गा? मैं नवागांव में रहता गा। त नवा हेच के हस गा? हाँ, अरे, हेच के। मैं चिन्हू नहीं पात हँव, चश्मा लही का आएगा? मैं लगा ले भाई चश्मा। त संगवारी से बनत हे, देख सकत हे, दे बढ़िया बढ़िया। ए दे भी खीर हे, अउ सुबह चालू हो गए हे 6 बजे ले। संगवारी हो, मोला उहाँ से निकाल दिस। कौन है ये लोग? भाई डायलॉग मार के काम बुता करे लागत नहीं कहिस ना। कहाँ से आते हैं? त जात मैं नहा के, हाँ संगवारी हो, मैं भी काम बुता करे लगिहा। अभी हवन होही, अउ सतधारा होही, नवकन्या होही, अउ बहुत कुछ होही संगवारी हो। जैसे आप मन बने रहा वीडियो में, मैं पल पल खबर आप मन ला बतात हँव। अउ नवकन्या मैं खा संगवारी हो, मैं तो चाह इहाँ ना अनाउंस करिस माइक मा कि नान बूढ़ लइका ला भरवा बना सके, त मैं सोचे मैं बनथन को अलग खाथे। बड़ा हरामी हो बेटा। जग पर कलसा, कलश पर दिया ना। आय घेर मा स्वाहा। स्वाहा। एक घेर मा स्वाहा। स्वाहा। आय घेर मा स्वाहा। स्वाहा। हे, जैसे संगवारी अभी स्वाहा स्वाहा चलत हवय। अब महू नहा धोवा के रेडी हो गए, नहा धो के रेडी हो गए हैं। शाबाश बेटा। अउ महू हा भक्त का दिखा संगवारी, महू बहुत बड़े भक्त हैं। अउ अभी होथे, अभी हुमन होथे, ओकर बाद होही, ओकर बाद अरे, कहना क्या चाहते हो? ओकर बाद कलश, ओकर बाद होही, का कहत होला? सतधारा होही, तेकर नवकन्या होही। महू खाहा पूरा, मैं सुबह नहीं खाया संगवारी, खाहा सुबह नहीं खाया। अभी होथे, विश्वास होथे, होथे सुनत हा आप मन, त आगे बने रहा आप मन। जय माँ, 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 माँ। छम छम बाजे पाँव की पैजनिया। ओ भाई, पूजा करे आस? कैसे बाबा? राबे, राबे, एक झी का कहत मोर बारे में है या? आना, आना, देवा का ना, एमा का। ले, ले ना, आना, आना। हे। त संगवारी देखा था, पानी गिरत हवय अभी। अउ चलत हवय, मतलब भगवान के कहना है कि नवागांव में पानी कम हो, मतलब कम हो गए हे, त सतधारा कामा ना है कि ना पानी ज्यादा गिरा संगवारी हो, अउ मत नहात हवय त सतधारा ए दे, अउ अभी हवन चलते छे, थोड़ा सा हवन लास्ट आगे हे, ओकर बाद खवाही नवकन्या। आगे अपन बने रहा संगवारी, वहाँ पे आगे बने रहा, पीछे मत बने, आगे बने रहा आगे। कौन बनी भैरव बाबा, कौन बनी रे भैरव बाबा, कौन बनी हमा के? कौन बनी भैरव बाबा? दादा। त संगवारी पानी गिर के छोड़िस हे अभी का देवा, अउ पानी में अतका गिरिस संगवारी, तीन चार झन बोहा गे हवय, नरवा ते बिलहे गिस ओमन ला। बाकी सतधारा भी नहाबो हमन अभी जाथन, अउ नवकन्या खाबो, आगे बने रहा आप मन लिखात समय। कौने तोरे अंगना बटोरे बूढ़ी माई ओ, कौन भरे हो जल पाने हो माँ, हो मैया, कौन भरे नहा डारे संगवारी, नहा डारे। ए, दादा। दादा, मोर दोस्त संगवारी हो। हमन एके संग पढ़े हन, हमर संग। मोर भाई ला लाइक करा, कमेंट करा, शेयर करा, बढ़िया आगे बढ़ाओ मोर भाई ला। अभी खाबो। खाबो। खाबो, खाबो आगे। साते सुवासिन मैया पाँचे बजनिया वो। मैया जी ला लाने पर घाय मोर माता। मैया जी ला लाने पर। पहले जात हन लेके संगवारी हो। अउ कुल मिला के 2 बज के संगवारी हो, मोर पेट सेप सेप करत हवय। अउ हमन खाबो अभी, जैसे पहाटे खाबो। मैं खीर ज्यादा खाहां। अउ हमन ना घरो जरवाबो। त अभी देखा, अभी हमन सब ला परोसबो। अउ सब खाली हाथ आत हे। घर के दाई भूखन होही, बिरथा चढ़ावा तोर, कतको तैं चढ़ा ले छप्पन भोग ला, सरंगी जंतर मंतर जम्मो तोरे चोच ला। आगू तो हमन बैठ गए संगवारी हो, भूख मरदान कर लेबा, नहीं भाई? हाँ। खाबो अब। खीर ला जल्दी खाओ दे, बतल खीर। जल्दी खा, जल्दी। खीर ला दी रे।